औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। तमाम ॾिसण ऐं ॿुधण वारनि खे अस्सलाम वालेकुम। दोस्तों, अॼु असां हिन क्लास में कंडीशनल सेंटेंस जे मुतलिक़ सिखंदासीं। कंडीशनल सेंटेंस असीं चवंदा आहियूं शर्तिया जुमलनि खे। उहे जुमला जंहिंमें का शर्त हुजे तंहिंखे असीं चवंदा आहियूं कंडीशनल सेंटेंस। कंडीशनल सेंटेंस जेके हूंदा आहिनि उहे फ्यूचर लाइ हूंदा आहिनि, यानी कि फ्यूचर लाइ बि थी सघनि था, पास्ट लाइ बि थी सघनि था, प्रेज़ेंट लाइ बि थी सघनि था। यानी कि असां सेंटेंस में कंडीशन खे शो कंदा आहियूं त इन्हनि खे असीं चवंदा आहियूं कंडीशनल सेंटेंस। हाणे सवाल ई पैदा थियो त इहो कंडीशन असां कहिड़े हिसाब सां शो कंदा आहियूं। इहो सभु असां हिन क्लास में सिखंदासीं, लेकिन हिन क्लास खे स्टार्ट करण खां पहिरीं असांजी हिकु रिक्वेस्ट हूंदी, जेकॾहिं मां असांजे चैनल खे अञा ताईं नाहे सब्सक्राइब कयो त हींअर असांजे चैनल खे सब्सक्राइब करे छॾियो ऐं साथ ई बेल आइकन जे बटन ते क्लिक करियो त जीअं मूंखे असांजी नेक्स्ट अचण वारी वीडियो जी नोटिफिकेशन मिली सघे। चलो पंहिंजी क्लास खे स्टार्ट कंदा आहियूं। सभ खां पहिरीं असीं कंडीशनल सेंटेंस जे मुतलिक़ डेफिनेशन खे पढ़ंदासीं। इहो डेफिनेशन आहे, अ सेंटेंस दैट शो अ वर्क इज़ डन ऑन सम कंडीशंस इज़ कॉल्ड कंडीशनल सेंटेंस। हिन जेको डेफिनेशन में ॿुधाए पियो त उहो जुमिलो जेको ॾेखारे त कमु कंहिं शर्त ते थियल आहे त उनखे शर्तिया जुमिलो चइबो आहे। साॻी ॻाल्हि जेका आउं तव्हां सां पहिरीं कई त असां जेको आहे सो कंडीशनल सेंटेंस में उहा ॻाल्हि कंदा आहियूं जेको असां कमु परफॉर्म त कयो हुजे लेकिन कंहिं शर्त ते कयो हुजे। चलो हिननि खे असीं डिटेल सां क्लियर कंदा आहियूं मिसालनि जी मदद सां। असां वटि जेके मिसाल आहिनि उहे मिसाल ही आहिनि। सभ खां पहिरीं असां वटि मिसाल आहे, इफ़ यू वर्क हार्ड यू विल सक्सेड। जेकॾहिं तव्हां महिनत कंदा त कामयाबु थींदा। यानी कि कामयाबु थियण लाइ असां हिकु शर्त शो पिया करियूं। कहिड़ी शर्त आहे? शर्त इहो आहे त तव्हांखे महिनत करणी पवंदी। हाणे तव्हांखे सम्झ अचे पियो त कंडीशनल सेंटेंस कहिड़ा हूंदा आहिनि। कंडीशनल सेंटेंस असां चवंदा आहियूं शर्तिया जुमिलनि खे। हाणे ॾिसो, असां हिन एग्ज़ाम्पल में इहो ॾिठोसीं त जेकॾहिं तव्हां महिनत कंदा त कामयाबु थींदा। हिन जुमिले में असां चऊं पिया त जेकॾहिं असांखे कामयाबु थियणो आहे त असां वटि शर्त कहिड़ी आहे त असां वटि शर्त इहो आहे असांखे महिनत करणी पवंदी। त हिन खे असीं चवंदासीं कंडीशनल सेंटेंस। हिकु ॿियो सेंटेंस कंदा आहियूं। असां नेक्स्ट सेंटेंस इहो आहे, इफ़ यू स्पीक ट्रुथ यू विल बी रिस्पेक्टेड। जेकॾहिं तूं सच ॻाल्हाईंदे त तुंहिंजी इज़त थींदी। यानी कि जेकॾहिं असांखे इज़त माणणी आहे, असांखे इज़त हासिलु करणी आहे त असांखे कमु करणो इहो पवंदो त असांखे सच ॻाल्हाइणो पवंदो। यानी कि हिन सेंटेंस में असांखे कंडीशन शो पई थिए। कंडीशन कहिड़े हिसाब सां शो पई थिए? उहो हिन तरह ते थिए पई, जेकॾहिं तव्हां सच ॻाल्हाईंदा त तुंहिंजी इज़त थींदी। यानी कि असांजी इज़त लाइ असांखे सच ॻाल्हाइणु घुरिजे। यानी कि सच ॻाल्हाइणु जेको आहे इहो कंडीशन आहे, इहो हिकु शर्त आहे, इहो हिकु शर्त आहे इज़त हासिलु करण लाइ। Our next example is, if I had been a doctor would have served the poor। जे मां डॉक्टर हुजां हा त ग़रीबनि जी ख़िदमत करियां। सर, हीउ त हलियो वियो एक्सक्लेमेटरी सेंटेंस में, हीउ त हलियो वियो एक्सक्लेमेटरी सेंटेंस में या ऑप्टेटिव सेंटेंस में। जी हा, एक्सक्लेमेटरी में बि आहे, ऑप्टेटिव में बि आहे। हिते शर्त बि आहे। शर्त कहिड़ी आहे? ख़िदमत करणु। छा आहे? ख़िदमत करणु। ऐं छा हुजां? डॉक्टर हुजां। चलो, उमेद कंदा आहियूं अव्हांखे हीअ क्लास पसंदि आई हूंदी। हिकु दफ़ो वरी हिन खे दोहरायूं था। हिन क्लास में असीं कंडीशनल सेंटेंस जे बारे में पढ़ियोसीं। कंडीशनल सेंटेंस असीं चवंदा आहियूं शर्तिया जुमिले खे। शर्तिया जुमिला कहिड़ा हूंदा आहिनि? असां उहो कमु परफॉर्म कयो हुजे जेको पास्ट में हुजे या फ्यूचर में हुजे या असां में प्रेज़ेंट में हलंदड़ हुजे। उहो कमु परफॉर्म करण लाइ हिकु शर्त हुजे ऐं उन शर्त ते जेको आहे असांजो कमु डिपेंड कंदो हुजे त अहिड़े जुमिले खे असीं चवंदा आहियूं कंडीशनल सेंटेंस। उमेद कंदा आहियूं तव्हांखे ज़रूरु सम्झ ॻाल्हि आई हूंदी। जेकॾहिं हीअ ॻाल्हि तव्हांखे सम्झ न आई आहे त असांखे कमेंट करे पुछा करे सघो था। इंशाअल्लाह हाणे असां हिकु ॿी क्लास सां मिलंदासीं। तेसिताईं ताईं अल्लाह हाफ़िज़। सिंध बारा जियन सिंधी टोपी अजरक बारा जियन इहा सिंध नदी रीता सिक भरी प्रीता रची नची यारो अंत हिकिड़ो